निधि पातु कंठं दिव्याय पातु भुजो भग्नेशकार्मुकः करौ सीतापति पातु हृदयं जामदग्निजित् मध्यं पातु करध्वंसी नाभिं पातु सक्तनी हनुमत्प्रभुः ऊरुरगोत्तमा पातु रक्षाकुलादौ विभीषणश्रीदः पातु रामोऽखिलं वपुः एतां रामबलोपेतां रक्ष्याम्य सुकृती पठेत् साचिरायो सुखी पुत्री विजयी विनयी भवेत् नादृष्टमपि शक्तास्ते रक्षितं रामनामाभिः रामे सिद्धयः वज्रपञ्जरनामेदं यो रामकवचं स्मरेत् अव्यहातज्ञः सर्वत्र लभते जयमङ्गलम् आदिष्टवान् यथा स्वप्ने राम रक्षामि मामरः कौशिकः आरामः कल्पवृक्षाणां विराम सकलापदाम् अभिरामस्त्रिलोकानां रामं श्रीमान्सनप्रभुः तरुणरूपसम्पन्नो सुकुमारौ महाबलो पुण्डरीकविशालाक्षो चिरकृष्णाजिनम्भरो फलमूलाशिनन्दान्तो तापसो ब्रह्मचारिणो पुत्रो दशरथस्वैतो भ्रातरो रामलक्ष्मणो शरण्यो सर्वसत्त्वानां श्रेष्ठो सर्वधनुष्मतां